रोज पियाता जाके करे जीनू रे हमर खतरा मिलल बा मरे जीनू रे रोज पियाता जाके करे जीनू रे हमर सजिया भी दीना सराद के भई रे हमारे दामाद तुहरा दामाद के भई रे हमारे दामाद तुहरा दामाद के भई कैसे रहब रे माई। पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो उचाईपुर। रे हमारे राम परवेश सारा खुशी में भूसी भरा गइल बा काम करे ना अकिल हेरा गइल बा जाके ससुरा में हम पाछातात बानी सोची बतिया जागत सारी रात बानी हो जावानी के खेती देखा के भई रे हमारे दामाद तुहरा दामाद के भई रे हमारे दामाद तुहरा दामाद के भई बड़ा दुख देता रे हमारे राम परवेश शादी से पहले केहू से पूछे के चाही धोखा कइले बाय गुवारा के सरही शीतल मिथल से कले समय डुबा दी हले मीठी बोल के तो सबके फंसा ली हले महंगा पड़ल शादी राम पटे से कोई रे हमारे दामाद तुहरा दामाद के भई रे हमारे दामाद तुहरा दामाद के भई हमर भतारा मिलल बा मरे जीनू रे रोज पियाता जाके करे जीनू रे हमर सजिया भी दीना सराद के भई रे हमारे दामाद तुहरा दामाद के भई रे हमारे दामाद तुहरा दामाद के भई पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो उचाईपुर।